जय सियाराम दोस्तों, नमस्ते। आप सब जणे देखियो भाई मारवाड़ रे मांय आप एक मार्ग कीधो भाई कि जण जगह माथे आपने मैं सब जणा ओपे जटे बुफे सिस्टम वे। पेला तो अतरी बढ़िया सिस्टम वेते कि लाइन सर सब जणा बैठा वेता ने परिवार रा लोगों वणी थोड़ू थोड़ू मेले पाने वो आराम थी तरपत थी जीमतो। हवे नवे सिस्टम आई है बुफे सिस्टम। सिस्टम बुरी नहीं है, फिर भी अच्छी है, लेकिन वणी सिस्टम रो जो अन्यादार वे रियो है, आप घणे जणे देखियो वे कि जण टाइम में ओपे थारी मेलवा जा के या तो कोई सामाजिक प्रसंग वो, लगनगारा रो प्रसंग वो, या कोई भी एरो प्रसंग वो, या धार्मिक प्रसंग वो, या माताजी रो मेरो वो, वणी जगह जटे थारी मेलवा जा ने वटे अतरी थारियों भरी भरी वटे कोई भी आइटमों पड़ी वे। घणो जणों ने का वे कि यार लाइन लागो रेवे, लाइन लागो रेवे એટલે ओपे जाय पाने का करा के वणे में होटे थारी पे भरा। ओपरे खावा रे बे काजू कतरी बे के गुलाब जामुन बीज खाता वे। पण ओपे 15 लेन पा आवा के पा नीटोणा तो, नहीं तो पासो कोण जाई लेवा रे हारू। भाई साहब, आपने ध्यान है कि जणी बेटी रो ब्याव वे, कि जणी बेटी रो या बेटा रो ब्याव वे ने, वणने पप्पा 5 साल पेला थी रोज एक एक रोटी खाणी चालू करे। अब मोरे खुद री मारी परिस्थिति के रियो, बीजो रो मूं नी के रियो। वणे बाप रे भी 5 साल पेला विचारणो पड़े रियो कि मारे 2-3 हजार मनक बोलावणा ने वणो मूं कीकण अच्छू वणो हारू खाणा री व्यवस्था करे हको। हर आदमी री आ परिस्थिति वे। तो भाई साहब, हाथ जोड़े निवेदन है, एक खेडूत वे ने खेडूत मारवाड़ रे मांय अने ठंडी रे मांय रात रा 2-2 बजिए खेती करे जे चार बोरी गहूं पकवे, वणे आदमी रे हेटे ओपे जाय पाने की धर्म रो अपमान करो। अरे अणी अन्न रे हारू, जणे अन्न रो ओपे जो अन्यादान करे रिया ने कचरा में फेंके रिया ने, अणी अन्न रे हारू ओपे मारवाड़ थी माँ, बाप, दोस्त, यार, पीपड़ा रे सोया, होटलो रे सब छोड़े ने आया। अटे आवे देसावरो में ओपे मजूरी करे रिया कि ना ओपे मनकों ने ओपरे आवनारा मेहमानों ने अच्छो त्योहार करे हका। भाई साहब, रियल रे में एक वेरा नी, बे वेरा नी, अगर भूख लागे तीन वेरा ले जियो। यार, वे थारी भरे भरे जो मेल रिया हो ने, अण तरह अनाज रो अपमान मत करो। ने विशेष કરીને व्यक्तिगत अगर आप बाउंसर राखो ने, चार बाउंसर हर विवाह रे में एरा राखो जो थारी रे गोड़ी उबा रे कि भाई साहब नहीं, अनाज का अन्यादान मत करो। छेल्ले भले पो वधे तो बीजे दाड़े गौशाला हर गांव में बणी होली बटे दो पो, लेकिन यार कचरा रे में अनाज रो अपमान मत करो। यार भाई साहब देखे ने ओखिए पोणी आवे कि जणने हारू माँ बाप छोड़े ने कोई लाई साउथ में बैठा है, कोई हर कटे ही बैठा है, कोई देसा में, कोई कटे ही बैठा है, ने यार ओपे बटे थारियों भरे भरे व्यर्थ कचरा में जावा दे रिया, यार ओपन तो उचित नहीं लागतो। बाकी तो आप सब समझदार हो। जय सिया राम।